मुझे दे देखो तो खुद खाता नहीं हम तो तिलो खाता नहीं तभी भात खा जब दुना खा लेबे के तो भाई फाड़े के हमने के छोड़ दे का कर संतान निकसन करा दे देख के जरूरत है कैसे दुना में पाटा करते कैसे खाता है सब अम्मो मारे ना देख के जरूरत संत देख के जरे द ओने के जिंदगी में दोस्तों के देखिए के गुजर लेबा उहे न कहता जी हमने के खाता जब पिए दे का वो जानी देख के जरूरत है हमने के मतलब बुझात नहीं के बताई ए कन्या बा हमरा मन करता नु मुर्गा खा के तो मंगाई है सांझ अपन दुलावा से मंगाओ ना अपन दुलावा से बाबा जी से हम तो वहां से कहन मुंह तो लठे लेके दौड़ी हमरा के मारे खाते तो वही बातें तो हमारे घर के ना हाल बाजी बताइए दी हां कहन कि ना तो रख नहीं के खाए के नहीं के पिए के जान चाहिए बने सब का नाम हमारे बारे में बताइए ना कहन जा का कर गांव में के उनका से नंदू बाबू से कह दी का पैसा कितना रखले बने पैसा बगल में चुरा चुरा रखले बने जब बगल में रखले बने ठीक बाटे अब तू कर रोज चुरा दी ना चुरा के रखी ना मंगाए तब लोग के हम व्यवस्था कर देंगे कर से मंगावे के बाटे ठीक बा कहे भौजी माई तो कहा तो कि खाने नहीं खियाई का हुदाई होता तू है भौजी साफ पेटियो बोलो नैहर का मिला ना रहे का अकाजी रोज से बन जनु परिवार के लिखतांग बा लो सदत नहीं के तली खाना एगो ही माल घुसा लो कर के लो पी लो कहा तो खाने नहीं के मांगला ही होगल तो हाल के बे विपत सब कुछ करे लगला अब विपत सब कोई के बाकी बा अबे खाना मांगले तो कहलू कि नहीं खे कह दे तू कि तनिए मनी बाटे ओही में ना खा रहती हट ना भात बाटे बका बका करे वाला का बका बका माई गरी आवेले तो कहे धरे धरे खाई धरे खाई खाई के तो खाइबे करम तार पेट में भर गइल बताओ अभी कुन देता हूं आओ घरी मंगलाई तो आप छुछुना रे बहुलो की आगे लेकिन उल्टा पुल्टा मत बोल यही से गरी आवेले तो ठीक ना करे लानी भतर कटा हम अपन इधर रोक देते कि ना ठीक है कहले तो हम की अपन इस आदमी के देते नु तब आदमी के मान जाए नहीं के अपन हिस्सा कहा कि ढेवा भारी गुल बताओ के तनिए तर कर मान है तो काहे ना दे अरे दी लेके बर दी खा सही खाई जाई काहे के तनी हे दीदी कर हां देख से बढ़िया कनिया हां तो मार छुटकाई के खींचा त का खाम नहीं कनिया तू ठीक कहलू ए घर के नु कतनो तू अपन करेजा काट के दे दे लेकिन घर नाम करेजा काट के खाना जुबे तो दे देबू जना रकठल भक्ठल के जन कहां से अब रहे द काहे के मुहावा तू कहले बहुत झूठो के डाल दे पूरा ए थरियावा सहिते मुहावा में सब के जान चलो बोल ना तो भाई ए लोग तो के माई के गाल दिवा होती दादी सब कपड़ा ना माई का कर दे भैया ई बताओ लो घर के आदमी ना खाई तो तहने नहीं खइला से पेट भर जी तहने नहीं काम कर जा तू जा खेत में बाजार में ना घर का आदमी हवा पियता आ देख ला अब सब्जी अपन लेके बैठू ले चार खई हम ला आई भड़ुआ के मचारा खा ले गोरू भड़ुआ हां लगा ला भड़ुआ देखी जाना ना मरचा के भड़ुआ कहल जाला तारा वो भड़ुआ बने यही से भड़ुआ कहता नहीं ओकरा के भरल रहला इसे भड़ुआ कहल जाला हां सब ई खइले बे भौजी नो हंसतई धीरे धीरे ओ भरुआ बन जाए और नतिया बन जाए दोगला बन जाए सब बन जाए नहीं दीदी खाए के बाद कोई कुछ बन जाए कुछ बन जाए तंजन पे खइले आई रहू जाना भरी भुआरी पीली ले खाए त कठुआ आई खाए के गाल खुला ले बहुलो पूरी पिल्ली लेगा हमने कह रही हां तब गांव चल रहे लोग आई रहे नु ते बाबा सब के देखा काफना मोटा रह जाए इहे लकड़ी के रही जे नु इ त अपना बनावे लो ने खियावे त देहिया हो गल तनी तनी मनी तू पियावे लो करिया त कहे ए दीदी ये करिया कुछ बार लाल क के हां लवंडा लगा हदरंदा ठीक भइलू हम लवंडा भइल त जब से मेहरारू आइल तब से ठीक लागत है त राम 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 ए बाबूजी ई कहती लवंडा लगत ई लवंडी नहीं ना तुम्हें लवंडी तार बहन ये लवंडी हां ठीक दीदी कहते उन आदमी हो तो हां जनी कब मम्मी जी लेके आई भर दिया निमकवा सोचतनी कि लेके आईती तो भाई 4 गो आलू बाटे और करी बात बनईती का करती बना के रखत इन त खाए खातिर लोग तैयार बाटे यही
ए जाई ही घर में ही नई के बड़ छोट के नाही बड़की लौनी नियर करी छोट के खइहो स एगो त शेर त एगो सावा शेर त भइल ही बिया आ जाए द अपन अपन कर्तव्य बा करे के बा खाए के बाटे हां बाड़ू जल्दी आदि अनि निमक होती आ जब एकदम खत्म हो जाला तब बोले लुलो कोए लुलो त जात न हो जानी न बा देखी हमारे बेरिया पहू कहब कि फलाना वो कहेले कौनो चीज त बड़ा अथु लागेला समझाओ तो नहीं कि मर्द मानुष के खाना धैले रहनी हो ये थरिया में लेके बैठ के खैली है जा दोनों गोरे तब का कुल तो यहाँ के मझिलो सिखावत नहीं ना छोटकी के जैसा लोग अंगूरी पकड़वाई तो वैसे ना लोग पकड़ी के कहला के कांचे पर कोई ना नवेले त बूढ़ हो जाले त ना कोई नवेले देव नागवा देखैबो जा उहे ना करियन स पछो के हमारा तो यही से दूरी बना के रहे के बा हमार मर्द कहले बना कि कहियो तो शिकायत महातारी की मुँहे सुननी तो तोरा के तोरी बापे के ही भेज तो तोहरे में लग जाए हन उ दबाव में उ रखेला ओमने ये तो कहतानी तब का कहतानी के तोरी उन्होंने के बापे तो लाज के शरम भेज रहे नइखे। अब लाज शरम रहे चाहे ना रहे पहिले के उतारल आयो के उतारला में ढेर अंतर आ जाता अंतर आ गेल बना हां देख ली अब बताई बेटौआ के कुल अथु कुल कहत रही जा खूब मार गरिया उतर हम तो सुनत रही लेकिन बोला नहीं है नाही का जरूरी बोला जाने तू करिया मुस नियर रहल त तू लाल बार कइले रहल त तू लवंडा नियर लागत ये कुल कहे के हवे ना ई के मुंह के जबान उनन के एकदम ताला टूटल बा मुंह में के टूटल बटे तो अपई ना समझाई अपई ना समझाई बोली कि उल्टा सीधा हमारी लड़का लेकिन के नत कह चाहे हमारी परिवार के नत कह स देखी हम बार बार कही कि एको गांव में का दूगो पतो ही ना उतरिया सा एगो गांव में का दूगो पतो ही ना उतरिया सा लेकिन आप लोग कहत रहनी जाके चल एक ही मारे बाते दुनहुन का बियाह हो जाए अब तो होता है अरे तो हम का जाननी कि ओहन से तो यही मैंने करियन स आके अपने में मार जाने हल में ढुकत ऐसा महल में निकल तरी स देखी मम्मी जी आजकल की डेट में ना केहू पर भरोसा नहीं कि के का करी या के करी संगे का होई आए देखी लोलिया दे तड़ी जाना केहू के कुछ और बोल दे तड़ी जाना आ कुछ काला पे एक जानी की नैहर फोन होई तो दोनों जानी के खबर मिल जाता टे कुचराई करे में ढेर आगे बाड़ी स कुचराई करे में तो एकदम आगे एक्टर बाड़ी स सुनी न तनी हमारी माई के तबीयत खराब है आंख बनोइले भी है सोचा तनी कि 10 दिन खातिर विदा करती त जाके अपनी माई के सेवा सत्कार कर देती अब तू एगो बाड़ घर देखे वाली तो जइबू त ठीक बा का करे के बा जा बाकी ढेर दिन ना 2-4 दिन रहियो खाली ढेर दिन ना अरे का कहीं जी एगो तो नैहर जाई ना नहीं 2 साल 1 साल हो जाला आ जाए के आपसे नमो ले ना त आपका खून में कजनी कैसन उबले लागेला हम ये कहतानी कि जब घर में परिवार बाटे तो काहे ना हमारा जाए दे ना उबले वाली बात नहीं खे उबलाला के बात नहीं खे आदमी घर परिवार में परिवार के देखेला आदमी के तो देखी कब तक ले हम देखो कब तक ले देखो हां केहू एनी लुटाए में लागल बा हमरा देखे में लागे कि बा हां लुटाए में लागल बा त जे लुटाई ओकर जे कुछ लोग खाताटे कुछ लोग जुठौड़ी में डालताटे कुछ लोग बर्बाद करताटे ई कोनो बात भइल जी नहीं त उन लोग के सिखा दे तनी एबर के ना अच्छा ई बताई एबर के हेते वाला नींबू आप लेके आइलनिया उ नींबू उन्होंने लोग खातिर ले आइलनिया नहीं उन्होंने लोग खातिर का के सबके ले आने के फराई त सबके खाई तनी आगे त लेके बैठल बाड़ी जा का कर हां त चल तनी तब ना हम बताव तनी उन लोग के पानी के जीव बुना हवे हमनी के ना मन हवे हइली आई बानी अथीरा निमन से तोहरी है जा तनी तब सिखा दे तनी उन लोग के ना कहीं ना कि पीसल हरदी ली आई तो गांठ वाला हरदी ली आई ना अभी जमाना में यहाँ के सिलिए पर हरदी खाए के मन करेला जे पीसेला ते न ठंडी रहे चाहे बरसात रहे सिली पर ले जाके रगड़ तब दाल बनावा ई कौन नियम है दादा जल्दी जल्दी जा धान बिटोर के पीट के सब सही कर देवे अच्छा से मने के कितना करी जा काम छोटी चुकी दिन होता गुप दिन रात हो जाता टूबे कम ओरिया त नहीं के घर द्वार में इतना काम रहता ना का बतावे के कुछ हमके समझ में नहीं कहां बाड़ी कोनिया धान हो लागत है मन नहीं के धानवा नहीं के सुखल अभी धानवा सुखल नहीं के धानवा के कितना पैया बा सोचा तनी के तनी सूख जाई त कुटवा देती मम्मी से कहवा ये दीदी का हो कोनी गुड़ में गुड़ गुड़ हां चप्पल पहनला सुनो ना आई सुनिए पहले ईद नहीं के धाना में करिए करिए का अरे उ लेढ़ा हवे लेढ़ा कब ठीक हुई कब ठीक होई अब का ठीक होई पनिया पर गइल पूरा धान में लेढ़े हो गइल सुनो कनिया एगो बात कहतनी बोली दीदी
ई जाना तड़ी स न कि दोनों पागल बाड़ी स। बताओ जब अभी तेउझा लगइहा स त बटवारे क ना बात होई हो। ई तो बात सही कहनी है। जगह ने हम तू रह गइल बानी जानो ई दोनों ना रहिया स। इनका लक्षण कहताटे देख बेटौआ के मार उल्टा सीधा कहलिया स आ हइये खाना ले ले बैठल बाड़ी स खाए के आ ओमे एगो नींबू लेके बैठल बाड़ी स एगो तिल एक ओरिया से तिलवा खाती है एक ओरी से उ खाना लेके बैठल रही। हम त देखनी है लेकिन बोलनी है ना मम्मी ओकनी से के घर दुआर खइले ना रही सका बाबू माई खेले ना रहे काजी। अभी कुल के पूछे जाता टे जाए तो हम तू बोलले बेकार बा ऐसे बेकार बाटे कि मम्मी जी अभी खुद नियर बाड़ी हाँ, बाड़ी ना सही कहनी है। तो हमनी के बोलल कौन जरूरी बा? बोलब जे तो बेकार हो जब हमनी के तब जरूरी ये है सब बात बाटे आ देख अपन काम हमनी के करे के बाटे। मम्मी जी जिंदा बाड़ी तब तक ले हमासुमा के बोले के नहीं खे। देख सब कहेला कि अलगा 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 में कौनो रस नहीं खे। उ तो बात सब जानते पैसो ना बची। पैसा वो कि देही के हरास हो जाला। हाँ, देही के हरास हो जाला करबू तो खइबू ना करबू तो ना खइबू। उपास आए दारे तो चारों उपजानी बानी जा चारों हाथे बटावे नहीं जाता अपन करे नहीं जा खानी जा। करे नहीं जा, खानी लेकिन वो दुल्हन के समझदारी नहीं की स अपनी बाप का बेटी नहीं खिस लागत तू पूरा गांव का बेटी लागत अड़ी स। यही से हम कहीं बुढ़िया से कि देखा एक गांव का में लड़की नत लेके आवा नत अलग लेके आवा अलग लेके आवा अलग दिमाग रहित ना। तब कहीं कहीं गांव में कहीं में पढ़ले लिखले हुई यहाँ से अपन स्कूल में। अरे बाप रे वो करी जत ढकतिया वो करी जत ढकतिया हमनी के कोनो कदर नहीं के। लेकिन ये बात कही दीदी इसमें विवाद लगावल जी ने तो उल्टा पुरान करे आ लगी। का जरूरी बाटे अपने देख कभी ध्यान दी कि जे ढेर उफनेला उ एक दिन जरूर जाके गिरेला। जे ढेर अपने आप के बड़का बनला एक दिन जरूर रोड पे आवेला। एकदम और बात में कहाँ कही और बात में तना लस्सी है ना हमारा तोरा से झंझटे कइले से ना कोनो फायदा बा नहीं। वो खुद सुधर जी जा आई कहतनी कि देखो अपने लड़का के खियाइया पियाइया टाइम से अपन काम धंधा करियो आ दूध लिया के रोज सांझ सांझ को एक गिलास अपनी मर्द के अपन लड़कन के पियाओ रहियो। हां जी दीदी चलो देखिए त बुढ़िया का त कहनी है देखिए त गोइली की नहीं हम त कहनी है 3 में का 13 कोई कहनी है ठीक है हमारा लड़का के कंप्लेन वो खत्म हो गया लिया हिनके बटुए। अच्छा लिया चलो देखिए त का करतई जा चली दीदी कहीं दुखात रहता जान ठंडा लागो ठंडा लागो ले कहता नहीं के आने तो ओइ दिन का धाना ढोवाला का हमनी के हवे। हां छता अपने के चलो ये सीढ़िया चली ठीक है बा चलो ये कौन या फाटा त हो नक्चा के बेटा भारी निकल के भारी अरे हमियो कल बात करते जा कौन यार राक्षस लेखा खात रहता जा त भूख लागे त नहीं खाई ना जी यार दिले नहीं के बात करे मोर को त पेट में पसेरी कोच देखी भूख लागे त हमनी के खाई छी ना कोई से रोकला से हमनी के रोक जाई जी बताई। आइए दादा खारो ना हाली हाली हमार तो बुझता के हाथे नहीं के काम करत अरे दादा हावी से अतना खते तो समय खत्म कर देवे के खा के काम करत करत बुझता कमजोरी घेरलस देह में। हट देखत नहीं पानी हो जाता है। पर जान तू कनिया छोट रही है ना एक निबुआ के रसा बा एते अकिया में डालत रही जा ऐसा ही हम सखी जरा कइले में ढेर कनिया रवा हां तू तो हमर सखी लेके ना बाड़ू पापा जी का है बन ना हमनी के एकरा के धके छिले बाप रे बाप खाए बड़ी नतिया बड़ी यार रहे लाई हो हे दादा एकदम से न तो लोग तो पेट में लवला ई समय गोल बा ये बचिया केहू के ना पूछा तरु जाना आछा तरु जा खाली खोइले में लागल बड़ू जा काहे मम्मी जी काम करे के बजी नहीं की जा पूछत है खाए के बजी पूछम जा हमेशा खाली खोइले का नासा रहता काहे काम के गौवा का दिन में काहे कर देता है हाय काटी 24 घंटा जब देखो तब थोड़िया बर्तन में एक कहानी भात दाल पड़ले रहत है तो कामवा गौवा का दिन में कर देता हमनी के दिन भर खाते में तो उली काम करता रु जा वो बैठ के वो काम करता तोल बैठ के खोइले में लागल बड़ू जा ना कर दी त करते रखी जा पई देलिया त पेट में हाही समाइल बाटे दो जाने उ ना हटी का हटी हटम की ना ई आदमी मेहनत करता और केहू नहीं थे दीदी काट के दी तनी ना थे बाटन बाटे के नहीं खेल जा हमनी के पेट से बची तब देबे के बाके ठीक बा दी जल्दी काट आज शर्म घोर के पी गले बैठ जा जो हमारा का कुछ नहीं हमनियो के देबो जा के अपन ही खइबो जा के ह आ कोना घुसका चिन्हाता लोपता कोना अखियां कच्चा बोले बाटे का चिन्हाई का जी दीदी जी का कहतनी
दीदी जी ना तो कहो दीदी जी तो कह के ठोक के सुता उखाड़ के दे उखाड़ के दीदी जी दीदी जी कोई के अब खा जाए गेहूं धोए कॉलर ने ना धोलू है जना दे हां अरे भाई भाई हां पीछा बच्चा ना भगनी लगा लगते आगे कैसे को छिया जाला कैसे को दे दही जंगल लगल हमनी के को दे दही पटक सके दा हो बतावा हो एकदम इस रात छुपारी से ई कहां से आके खूब भाग ले हमारा घर में युग जमाना है आज जे करा ढीड़े ना धरी दीदी धरी दा हो दो एगो हो कहां से को देवे के गुड़ होइए नहीं खेता हयातनी में सब को ले लेबो हां ठीक एक ही में सब ले लिया मैं लेके अपने दा हाटी ना ओकर के देंगे मुंह में से कुछ को भाकर बोल देम रे बात ठीक बा वो तो एक बार पाहिए लगा के छोड़ देब हम ठीक बा हमनी के सब संतोष बात में का है के ढीड़ हमनी का अथु हां देख ले जा कोतर जना हमन को तो काम करे खातिर जांगर ना रही काम करे खातिर जांगर ना रही खाए के પછી मुंह आ जाई का कनिया का कहतलू लिया के धोनी हो हां लिया के धोनी बा हम पर लिया लगा बुझाता कि राक्षस ने मुंह बना बना बतावा हो ई कोनो बात हो कि के खाते खाते मरे या के खइला बिना मरे कोई करहूं का करहूं के कोई के लाइटिया वाला लागत कि अथु हो गइल बाटे पर जाने जरा के मुंह का तकला बिना जरूरत बेटे चल कनी हमने के चले के अपना घर में चलो उठा हां चल बतावा हो हमारी मम्मी के नाई खींचे देले देखो ना बड़ रात में से दुना कर वो तो मोबाइल हो छोड़ दे अरे छोड़ दो मम्मी के नाई के देबे जाए तो मम्मी ने जानी हां कौन नहीं जानता है चलो ना जांगड़ा खले रोटी पाई खले रोटी तो खले रोटी मिली तो के ई अबे ई हाल बताई बाद में केवन हाल हो दादा करना चाहते मने हमारा के तब अभी चलला फिरल ता में ही हाल बाटे नइखे मिलत ए भैया जैसा सास लोग करी जैसन दासा उन लोग कहू बैठक हो जाए तो हमारा का दासा हो एगो तब ठेगुना से हमारा चल नहीं के जाते खाली खोइला में टूटल बाड़ी से बंद कर गोभी हमार भैया रे हमार हीरो रे हमार हिजड़ा पिजड़ा रे हाई बहुत टेढ़ हो गइल बा बड़का बहुत टेढ़ भइल बा मारा न चिरकुट चल ले बहुत परेशान करता रे देखा हो भगवान दिया ना हमार सोना नियर ता बुढ़िया एक दिन ना मिसली आ नया नहर कनिया आइल बिया तो करी लंगे उठ बैठ करता ऐसे कि उनके ऊ ना मिसतिया जाए ता जा दादी के कौनो काम नत करी हसा ठीक ना तोरा चिरकुटवा कुछ न करिया खोड़ू बिना दांत के हंसा तड़ तो अन्य लोग में दिन बीत जाता टे ना सांझ बुझाता ना सुबेर बुझाता टे आ जाए दहो भगवान शिव गुरु दिहन न हाँ ई नइखे न 10 गोड़ दबा दे अरे हमार भैया रे अरे हमार जोलहा रे अरे हमार पिजड़ा रे जल्दी खेला जल्दी एंगा जल्दी घाम कमा जा ले ला जा आई पहिन ले बड़ा ऊपर एकदम में निगोटा दीदी हां नहीं देखो तो की का होता घर में रहुआ त खाली अपन लइके फैके खिलावे में रहुआ रही का करी हो दू भगवान देले बाना त का करी अब बैठ निमन से रुका हां बढ़ जाए निमन से बढ़ जा पता नहीं कि का करी हो कनिया इन्हाने में त दिन भूला जाला तू त कहबू कि दीदी कहू काम ना करवावे उ बात छोड़ी ना देखा तनी ना हमनी के बेरी बूढ़ी त ना सिखैले रही के कनिया हे तरह खाना बनावे जाए हे तरह खाना बनाता आज के डेट में देखा तनी ना बूढ़ी के इतने कनिया का सिखावत रही रे देख ली सिखावल बुद्धि 1 घंटा होला हमनी की बेरी इनका बुद्धि जर गइले आ कनियावा के बेरी बुद्धि आ गइल बाटे त कहता कि के करा कि गोतिया गोतनी के कर होला ए दादा पटीदार के कर के का होला हम तोहरा के कनिया सिखा देतन त सिखाई का को दिन काम चली को दिन दे अथु करी हमरा के त मार वापस आवे आवत त सब कोई बोलत रहे मुड़िया और धर दोनों लइकन के हमरी हां ऊंचा कर चले हां सब कोई बोलत रहे कि के कला करा मारा नहीं के पसावे कौन ची के लूट देखला दूसरा के अंगना में बड़ा गीत याद आवेला अपन अंगना में ना आवेला अपन अंगना में सब गीत ये भुला तड़े
जैसा ना दादी भइल बड़ी वैसा नहीं होइल बना तो कलो बात छोदी का डट नहीं करे हां बे कइले बना एकरी काहे डट तनी देख लेही आंखी के सामने कालू है खेला। रोटी बनावे के लोग सिखावत रहे रोटी एक कनिया है का हाथ को टूटल बा का उनके ना आवेला का महतरिया का सिखले बिया बस सिखाले ना किताबे नु अब करे के सिखले बिया महतरिया हमनी के बाप रे बाप हमर बाबा के हमर दादा के पापा के नाम ध द के बूढ़ी गरी आवत रही अब कहां उ गरिया चल गइल गरिया करे से में डूब गइल करे में डूब गइल देख देख मजली कब्बो हम कही ना कि अपन गुण केहू के देखैबी से लोग गाई ठीक ना बूढ़ी जवन देखाओ तड़िया झमनियो का हिनी थी करते नहीं जानो आय हां जी कोई ना जाई करे के परबे करी तो त घामा जलू घामा त घामे लागत आटे आ नीचे ज्यादा ठंडे लागत आटे ठंडे लागत आटे। कमन के चलते भाई ना, काहे के फेंक दे बबुआ बताओ के घामे घामे ठीक कहलू बाटे। कि दीदी काम धंधा करब चाहे ना करब लेकिन लइका फइका जरूर देखब ऐसे कि त काहे खाई का पैका के चलते आदमी लइका फेंक के दे जांगर बिगाड़ दी हां कहू दिन बूढ़ी- छोटियों के पर जितना मिसाला का तब ठीक रहेला ये कहू दिन बूढ़ी मिसले नहीं कि का हमरा ना तकलीफ होला हमरा के ना दुख होला हां त जाए मन नौकी आइल बे तो करी डेगे डेगे चलत तो ओकर तो लइका फेंका होई ओकर तो आगे के सामने लौकी हां लौकी। कि करते के ताबूते हर बिरदा के मचावा जी अभी कहां है अभी तो आगे के सामने हम देव तो मुंहे पे कह देब कि काजी हमनी के बेरी हाथ गोड़ तुरत रहनी घून लगावत रहनी एकरी बेरी का सिखावत नहीं सिखावत नहीं पढ़ावत नहीं हां देख लिए कनिया ना एक दिन नहीं हमनी के तो कामे आवल जी नहीं उनके एक दिन चबड़ा ताके मरलस न त कहिए ठीक ना जितना सिखावत है ना उन्हीं की आगे आई बुढ़िए की आगे आई बुढ़िया के ना हेन तेन कैलस त फिर हमरा के कहिए हमरा के लागत ना कि एकदम ओकरी मुंह में लस्सी नहीं खे जेवन न तेवन बोल दे ठीक कुछ ना बोल देती है जी, कुछ कुछ बोल बोल देती है देती है, हाँ। जवन हमनी काज ले नहीं खिजे बोल तेवन ऊ बोल वो दे बोल देती है वो हाँ। बोल देती है जे जो ना बोल बोलेला हां जो बोल क दिन हमनी के आगे चलबी क दिन आगे चलबी बता तब का बताई आज चलता रू काल चलता रू फिर एक दिन तारा अलगे हो हो खई के बाटे जेवन देख जेवन नैहर का देखले रहियो तेवन त ससुरा में जरूर करियो ऐसन थोड़ी बात बाटे कि ना करियो ना करी हन आय तो सिखावले बुद्धि चलेला ना त देखले बड़ी त उहे ना करियो उसन खेलल खाइल लागत देखली? लागत ताड़ी नहीं कि यही बियाह में तोरा के हाई साड़ी किनाइल ह, ठीक आ हमरा के हाई साड़ी किनाइल ह। नया नहर बन तनी मार सितारा मोती वाला किनाइल रही त पहिनले रहती मुंह मारो है जन साड़ी आ का वो फेंक खड़ा दे के डाले पर साड़ी चढ़ावे के देखलिए कैसन दियाइल बाटे डाल पर साड़ी चढ़ावे के हैं 25,000 के 5 गो हमनी के 5,000 के 5 गो ना रे लगन कब का तोर तारे नके नो चटाई बड़ा का के बहुत बिगड़ा बड़ा बिगड़ा बड़ा पीट दे धके और छोटका बहुत बदमाश हाँ। है जी देखो तनी नु देखी मार मार तो बेहोश बना दे बस भैया के मार दन हम अभी हंसता कि मम्मी मारती है मार नहीं इनके हां का करियो लइकनो के तो देखल जरूरी है ना बाटे तू तो तोर तो ये कही रहे पोसा गइल अब हमार तो भगवान देन तो फेंकना न देबो निमन सर रे घुरा रे घुरावा और हंस तड़ा पीट कर कर दे दीदी बाबे नहीं रोक बजा जी कने की गुंडा घरे चियर तन खेखन नियर दांत राम पीट पीट के रद कर दे राम खेलन जनता नहीं खा चुपचाप सुत हां सुने ना राम खेलन घरे के कहला कि के दूध के कहले बाटे का जानी हमारा नहीं के बुझे तो का खाती अब का जानी के करा खातिर दूध के कहले हमार तो लइकन के ना दूध आवे हमारा डिब्बा का पियला सा छाता पहले चिल्लात रही के आई जा दूधवा ले ले हमार डिब्बा का पियला सा ये दादा वो करे खातिर तब कइले बड़ी उठाव ना कर दे ही टूटा ताटे बाप रे बाप बड़ा नुडे है टूटा ताते हमनी के ककरा के बिना दूध पियले बानी जा दूध तो मन बढ़ू बड़ा भले के मार डालियो ना जीवत रहे हंस तड़ा तो गला बाप रे बाप रे बुझाते नहीं कैसे का करी कजन ढेर पड़ गल तेलवा का दो मम्मी जी नहीं कि कजन कैसे हम करी कुछ हो जी कम बेसी नहीं तो बहुत डर लागता अब का डाली एकरा बाद मरीचा ओह कनियो से कुछ गलती सलती हो जाए नु तो दीदी जी हमारा के एको पानी छोड़िया जना बोले के गोंजनी के ऑप्शन हो जाई कन्या भुजाल चिउरवा दीदी मम्मी जी कैसे करी अब का हौ डाला करा के हमें डाला फोरना जर गल बाटे जानते नहीं मम्मी जी डाला निमन से भुजाएगा
चला एक बाद हल्का सा नमक डाल दिया। और ये मम्मी जी तेरा बेसी पड़ का दो ना बेसी नहीं खे ठीक बाटे भुजाई त आ जाई तनी नमक डाल दियो बाकी कमे डालियो ना त ज्यादा होई त निकली ना कम रही त पड़ जाई फेनु। हाँ निमन से बनावल जाला खाना ढंग से नहीं आ सब्जी चिरा गल बाटे। ए मम्मी जी दीदी जियोरी काहे ज्यादा ना डालियो कमे डालियो ना त फेन बाद में निकली ना उ ज्यादा हो जाई त भले कम रही त पड़ ज्यादा ना जाई डालते ना त पड़ जाई बाकी ज्यादा रही त ओमे से निकली ना ए मम्मी जी दीदी जी काहे ऐसे हमरा के बोली ना जे बुझाला कि हमरा के मतलब पसंद ना करले जा पसंद ना करल जाए कि देख के जरेली जा सुंदर ना पाड़ू तू वही से बाक मम्मी जी हम सोची ना नु कि ओने जने मिलजुल के हमरा संगे रहती जा मिलजुल के हमू रहती त कितना निमन है त हमरा कुछ कहे उन जानी नु त घोट के बोल देली जा हमरा निक ना लागेला। अरे उन्हन के जलन बा तहरा से देख के आको एने ओने भुसुरात रहतै से देख देख के हम देखत ना उन्हन के मुंह हमें देखत नहीं ठीक बा त तू निमन से रही आ इथे कर एकरा के चलाव चलाबो ना त एके दरी जोर जाई निमन से तनी बनाव जानते नहीं मम्मी जी हमार माई कॉले रहनो बाबा हम देखाई चला के तो देखाई माई कॉले रहनो कि अपना गोतनी उतनी से मिलजुल के रही है आ केंजनी ऐसे करते तो कोई कैसे कर रही जी आ मम्मी जी को रौरे जबानी न कि हमार अपन लेखा बुझाता के न तो इंजनी के हमरा के देखल न के चाह तीनी न होइस उ नाहियो करिया से तो हम बानी न हम चला के बना के एगो माई हमार बोले हो जे छूट गुलबा के रहुआ एगो माई बानी नु हमारे जा हमार बेटी आ तू दूगो बाड़ू जा केतनो बात मानम तारा के हम तू हमरा के मनबो तो कबो बेटिए नहीं हम तारा के जानम ठीक बा मम्मी जी हम रोवा के अपन माईए के दर्जा दी ना माईए लेखा मानी ना एगो माई छोटे ले त एगो माई मिले ले ससुरा में ऐसन बताओ तनी हम तो ये सोचते कि बहिन लेखा हमनी के रहती जात लेकिन उन्हें नहीं जाती करत। ए मम्मी जी कहाँ बनी वहाँ के दीदी बुचिया जी गोइलो एन के नोरिए घूमे ओकर त उहे काम बा एने ओने घूमे ले खाली या करी हो ये ना कुछ के सहूर आई कुछ के ससुरा में जाले त तनी माई के फोन आई रे कहत रहनु कि 10 दिन खातिर नहीं तू बात तो करम हम तनी फोन आले त का कहत रहनी समदिन जी कहत रही कि 10 दिन खातिर नहीं तू अपन बात कह के भेजती हम बोलावे तो जायदा तो हम बतिया ले कह दिया कि मम्मी ले बतिया ली हो ओ जा हमर बाबा के तबीयत तनी खराब बा तो पापा मम्मी कहत जाके आज तू एक भेंट उठ करे कहत रहन बाबा कुछ ढेर सीरियस नहीं ना सीरियस नहीं खन तो भेंट करे कहत तन तबीयत खराब बा अब काहे तो खाटी पलाद के लेके गोलन से दवाई आजकल के जुग जमाना में केनो ठीक बा अब कुछ सुनाता गोब देने पता लगता कि हो ये नहीं खे पारा निकल गेल तो कहले बढ़िया बा कि कह दे हमारे लिए बतिया लियो ना हम भेज देब नीमन से जाके भेंट उठ कहियो देखियो अपन बाबा के हां मम्मी जी तो वे पूछे के कहत रहे के पूछ लियो तो कोन ठीक है आ मसाला पिसा गल बा में कि ना हां पीस उसके धो देले बनी ये तना करत रुआ ये गन बारू देख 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 के हमनी के जोरेली सब कि हमनी के ना करे रे आ ओकरा के आइल भी त हाथ है पर रखले बाड़ी ओननी के जितना सोच बा उतना करे दे हमनी के ओननी को उतने बुद्धि है तब का कल जाओ ज्यादा वो छोड़ दिया तो हम ना छोड़ो मम्मी जी पहले हूं ऐसे करत रहे जरा साथे कि हमारी संग ना करत रहली ऐसा एंगने उ तो हरा के देखत तरी सन त तू आइल बड़ तो हमरा के तारा तरी स तब एंगने करत तरी स देख देख के मुंह ने चमकावतै स ई काहे मम्मी जी ऐसे काहे करत है जब खैसे आदमी होखेला हमरे एगो चाची चला कुल सही के न बा जानते मम्मी जी हमरे एगो चाची ऐसने रही हमर माई के देखना चाहत रही चलाओ ना तो देखियन स त कोहे सकी हमनी के सिखइबे ना कोइली आ ओकरा के सिखावत तरी बैठ के ठीक कहत मम्मी जी ठीक मार जाने दूगो नाती बानन सन उन्हने में दुनो लागल हतै स देखते बाड़ू देखत है मम्मी जी हां उन्हने में लागल हतै स जा त तोहरा के कुछ निमन होई न तो हम कुल हम क दे चिंता मत करिए ना मम्मी जी रउआ रहते हम चिंता कुछ पहले होला न त कोनो ऊंच नीचे ना कल जाला ई ना कि दावा बेरो भीतर भीतर लइका लिया के दे दी त खा ले हमरा के बताइए हम देखो ना हम पोसब हम काहे खातिर बने ठीक है मम्मी जी ठीक बा बनावा एकरा के ठीक बा ठीक बनावा हम जाई तनी देखी त बतावा हो ए जगह मम्मी जी ऐसन बाड़ी नु के हमरा के समझा तड़ी अपन बेटी लेखा बाकी केहू नहीं के समझत आखिर ओने जन के समझे के चाहिए के बहिन आइल बा बहिन लेखा हम एकरा के संगे रहती त कितना बढ़िया रहत नु बाकी ओने जन के दिमाग ही नहीं के
लागत कि का है बोया से आईनी नु त सब्जी काट दहो कने सब्जी कने में काटत रही जीवन भर आदमी सोचलन कि नाय और कने में त सुख आ शांति मिली उ काहे के मिले आए वाला बाटे दादा कोई के सुख शांति ना मिली ओकरा खुद लूर नहीं के कुछ के त का आदमी के बना के दू कवर खियाई आगे में थरिया परोसा लगा के दे खाए के बाकी का नहीं के खाए के कोई के ये आदमी जीवन भर बनावत रहे भौजी का जी का करत रू हो औरत का बनी लौड़ी बन के काम कर अरे बाप रे बाप अरे मैं कहीं कहाँ करिए आदमी कहीं करिए दुखाता है बनाओ तो रू बत्ता अबे तावा बेला खाना ना बनल बतावा भूख लागल बहुत जोर से अजी तब हमनी के का करे के बताई हमनी के उतना दिन रह दिन अपन त बनावत रही करत रही खात रही सब खियावत रही जा हां अब जेकरा से नइखे सपर त काहे के तू कहता राउर मम्मी जी कहता राउर बाड़ी माई त बताओ ते बाड़ी के कनिया ऐसे कर होइसे कर ऐसे मत कर बताओ तो जनी रहलू जे कितना अच्छा ले जल्दी जल्दी खाना बना देत रहलू जे खा लेत रहनी और हमर देहिया दुबर रात बिल्कुल बेला जे ढीला होता उ खाना टाइम से नइखे बनावत जान लिया हम बड़ी सोच में पड़ गेल बानी तू काहे न जल्दी जल्दी बनावत त रउवा जाके न कहम जी कि हम ल जीवन भर यही नहीं बनावत रही का जी बात बतियावत नहीं जा रउवा बतियावत नहीं उसे राउर माईयो बतियावत री उ नाय नहीं के कुछ लूर नहीं के बनावे नहीं के आवत हमनी कुछ के लूर का रहे कि राउर माई हमनी के उलू को कइले रही बताई ना जवाना करके बाप बाप उ दिन हमरा याद बाटे राउर माई हमरा के तनकी ना गाड़ी देले रही हमर बाबू के लगा के दादा के लगा बतिया लेके ढोइबू काहे ना ढोआ संग संग बनवा दो ना बनवाई कैसे आदमी कहेला नु कि जवन बात याद रहला न वक्त आवेला नु त सब चीज याद आ जाला त उती के बात आदमी कहेला न सही हमरो याद आ गेल बजाय ना भौजी चलो बनवाओ जल्दी मत बड़ा भूख लागल जोर से पेटा में त काहे रहो नहीं का बना सकत ए आदमी का बने त बने ना ले जे सब्जी दे दी सब्जी में डाले के धरे धरे आ हे दूध को भौजाई रहती है हम ही खाना बनाई हो त मत बनाई छोड़ दी होई तरह रही ना ई कोनो बात होला ये छोड़ी हटी बताओ तू गजब बोला तारू धरी ले जाके मसाला दे दे हां हम तो जान तो जे देखा पर पाउडर लगा दे तन हम ना लेके जब हम लेके जेब ना करू जा जैसे रउआ बने तैसे रउर माईयो होइठा ताड़ी यार वो होइठा तनी बात बतियो त लेकिन के लौड़ी का बना के रखले बनी जा हां आ के करा खाती आइल बे दिन दासा खाती ये आदमी का दिन दासा खाती बनावत रही या करत रही हां जीवन भर कि हई करा हौ करा हमू अब छोड़िए गेल बानी ना ये फला ना करी हन देखो तनी कर दिन तक सब कोई करता धरता टे का करता टे कैसे हम छोड़ देले बानी बाप रे बाप आदमी जितने आइलन कन्या का ले चलो सब्जी आ जल्दी छौका ले जे काहे बाटे चिरे देनी मसाला वसाला तो कोई दे जाई जा बनाई जा अब तू ना बनेबू ई का कहता नहीं है मम्मी चलो जी बन जा ई का कहता नहीं है मम्मी जी लोग अपन में मतलब ना बुझाला कि आदमी जीवन भर त कौन बे कइला ना अब तन सुख शांति ना मिली कनी आइल बिया त तनी संगे संगे लागल रह बोलो तो ठीक ना रही हो का सुख मिली ना तनी त जाई रे अब सिखाते अकेले बनी परेशान हो जाते। सिखाते बनी रहुआ बताई ना हमनी की बेटा और तक कला के कुछ के जा तो लूरे ना जलन होता वो देख के जलन होता कि हमार काहे के देखे जरन जी हमार काहे के देखे जरन होई अरे बोला बोला बे ओकरा जब ढंग नहीं खे त बताओ तनी त का हो गई हां अरे त जाई ओ हमरा का परवा परत हटे बताई हमरा के मिली दुकान बनी त दुकान हम खाई भी ना बनी सब कोई उपास रही हम उपास रह मने हम बना दे त तू खइबू तोरा के निक लागे शरम ना लगे कि सास बना के देते तो हम खा तनी इहे मजा का सोचतनी बताई ना हमनी की बेटा हमर बाबू के कर के लगा लगा के हमर माई के हमरा के गाड़ देत रही उ दिनवा हम नहीं की भुलाइले भी रोई ना बैठ के फिर अब कितना हमरा के गाड़ देले बनिया का कइले बनिया ओइसे तारा तरू ना ओइसे आइल बिया छोटकी त तारा तरू हमरा के ना तराउआ जाके सिखाई पड़े ना जी जैसे हमनी के बेटा गांव टोला में हाला उतर के फलाना के कुछ नहीं करे बताई ना मार चमका माती ठीक बा करबू जा तबे खइबू जा संगे संगे ना करबू त ना मिली ना ठेकी हम ई सोचे जा कि बना के अकेले तो लोग के दे त खइबू लो त उ बाजा ना बाजे दे हम उहो के बेटी आइल बिया अभी नया नोचर बे ना ढंग बना सौर बता सिखाओ त बाउर लागता देखी के जलन होता तो हम लोग के इहे सहूर रही ना त अलगा बिल जल्दी करा देब हम ठीक बा मिस चाट के पिया के त सुता देनी आ ये दादा हां ये देखो ना ये दादा ऐसन त कनिया रे त घर में आगे लगा दे आ कराही में गोभी डाल के गोभी जोर न गइले दादा के खाइए के हां जौन चीज जोर जला जठाई न लागेला कौनो चीज के लूर नहीं खे भले मम्मी जी कहां अपने गाले देवाल ढा तड़ी त ओकर बाद दूसर बाटे कि सब कुछ के सहूर बा कौनो चीज के सहूर नहीं खे
ये हमनी के खाना से करा है बना के आ रख दे जा। अच्छा दीदी जी जोर गुलबा का कहाँ गइल लू हो तनी मोबाइलिया फोन आगुला माई के बतियावे लगने भुला गुल के सब्जी घर माई नहीं जानत कि बेटी हमर ससुरा में गइल भी त काम धंधा करत हुई त 4 घंटा हम का बतियाई ओकरा से। ज्यादा देर ना बतियाई नहीं दीदी जी तनी से बतियाई नहीं आई यार। काम कइल जाला त अंग लगा के कइल जाला बिना अंग का ना कइल जाला जानलू। ढेर नहीं के जरल दीदी तनी से जरल दी हम बनाओ तनी हटी का बनाओ तड़ू लइका हमर सुत गइल मन से हम बना दे ठीक न। आ का हो कनिया के कनिया चूरावा भुजले रहे हो आ हम एमे कमती नमक डाल देले रहू जोहरे नियर वही ना चूरा में नमक डालल जाला। आ कि मिठाई डाल जाला कि चूरा में नमक डालला मीठा त आदमी खाला। आ जा दीदी तनी से बेसी का तोर भाई भौजाई अम्मा सिखैले बना जा कुछ तो नहीं खाने सिखैले हो जा कहां जा मंदिर में कि कुल चीज के गुण बा कुल चीज के लूर बा। एकर हिसाब से तो लागत है कि कोनो चीज के लूर नहीं खे जानलू। बुझाते नहीं कि कोइले बड़ू कि का कोइले बड़ू काम धंधा कोइले बड़ू कि यही कौवा हाके नियर उड़ैले बड़ू अपन बढ़िया से आदत बन जी दीदी जी उतना नहीं खिनु घरे कइले ठीक बा नहीं खूब कोइले लेकिन काहे जरूरी बाटे झूठ बोलल कि कुल काम कोइले ही बिया हाई काम कोइले बिया हाउ काम कोइले बिया आना ना कहल जाला। देखत हलू कि हम दुगो लइका लेके अपन परेशान बानी नहीं तो देखत ऐसा कुल काम तो हम कह के फेंक देना का हो आ देखत नहीं खूब गोभी आई जर के बकरी का लेणी भइल बा। आ के जानले हो रहा हुआ ये छोड़ के चल गेल त मैनी हो लइका उन सुता के त नहीं लोग जान देता ना ई कैसे एक कन्या कैसे जान गइला। माई फोन कइले रहलिया यही से माई फोन कर दे त जानते ना बाड़ू आई से बतियाए में तू सब्जी लोग देख जाट के रख देता रू सोचा ताड़ी कि जरल फुकल पूछऊ गोती है खाइए लिया त का जरूरी बा ना हो। आ ना दीदी जी ज्यादा लोग कहला कि खालू और भी खाना बना के नौ आगे मैं समझ बतियावा खाना बनावे तक चूल्हा छोड़ ए कनियावा काम प्यारा होला चाम के ऊके प्यारा ना होला कि केहू चाम लेके चाटी हां चाटी यार चटतली काल चटतली फिनू जब बाकी के सामने आई ना तोरो को लतिया दी हैं बुढ़िया जे हमनी के होइबे ना करी त के कर होई कर होई है ना के कर होई हमनी का 4 टाइम मिसिन जा एक आदमी रोटी बनावे त एक आदमी मीस एक आदमी खाना दे त एक आदमी करत एकर मतलब का वो ना करवा बस कहीं ना आ ये दादा क्या को काम नहीं करवा जी बताओ ना कन्या तो छोड़ दीजिए हम करते नहीं बनी छोड़ दीजिए हटी जे खाई जी तो मत खाई जरा वो सब का करत रहो काहे बिटिया कहां गइलनी है ना बड़ जुड़ के भूख लागल बा वो त कहतनी कि कहां गइलनी है भाजी के अच्छा बड़की भाजी के इतना तू ना हो कि बना दिया जा बताओ जे तहनो जो रहलू जाते के दर जल्दी से खाना बना देत रहलू जा खा लेत रहनी पेट भर जात रहे सच्ची में जब से ई आइल बड़न तब से हमर खाए नहीं के गो जन खाना कोई ना बना के दी कोई ना बना के दी पसुलिया काम हो कनिया लौकत नहीं छोड़ दी हटी हटी हम बना दीजिए जाई जरा वो सब कपार पे कच कच करते हैं जा का कहलू हो कचर सुनाई लागल आ छोड़ दीजिए हटी जा हम बना देते नहीं अरे बनावा ना एक और के करा मुंह जार के बनावा चाहे कोयले में डाल के बनावा हमनी से काम होता बट बनावा तो तू आटे लगल भूख लागबे तना जोड़ हे बिटिया तोर माई के रहन खराब बाटे तोरी माई के रहन खराब बाटे ठीक ना रहने को देखाओ तार भाई बड़ी कैसा ना हटा तन पसुलिया ले कइबू कनिया पसुलिया ले कइबू पसुलिया तो कहतनी बताओ चिल्लाइले से होई जल्दी से बनवा दे तू जा बूढ़े के सोचे के ना चाहिए कि हां हम एक आदमी के हाथे पर ले ले बनी एक आदमी के लाते पर ना ना और बड़ी त एक से का समझा दे तन की समझा दे ए भाई हमर दुगो लइका बजियो से त करब ना बजियो से त ना कर सीधा जानता के ना आवे के चाहिए बताओ तो मुंह फुला के बैठ गइल बाड़ू हुरकाड़े खा शाम प्यारा बाटे इनका हाला कोले बाड़ू सरे मार नीचे ले मार जाने सुनाता रे अभी खाना ना बनले बेरा ले तोहर तो चाहे हम लड़ल भूख लागल बे कि सब टेनी रहल बा आज हल्ला सुनाताटे आज हल्ला सुनाताटे आवे वाली का बात बिया भूख लागल वाला खाना ना बनल 10 बज गेल टाइम हम देखले देखलू रावेला चावल बनल बनो बस अबे 10 मिनट लागी सब्जी बन जाई मार फरिया बाहर खा लो खिसवर लग देने भूख लागल बता देखी जी मम्मी जी ए तारे खाना बने न त काम वाला आदमी बाटे कब खाई या कब काम पर जाए हेन नहीं आ जाती का धुआं में बैठल बानी ए पहले एकर नया फोन लगा हमने के एकर नया फोन लगा ओ का खाते
ये रहन सीख के नहीं खियाइल सहुर सीख के नहीं खियाइल आ जाए दी का लो लियोइले बानी अरे हम मम्मी जी करियो ना मम्मी जी हम नहीं की बते कर मतलब कुछ ना केहू कुछ बोल देता है हम कहीं के हम बोली हम तो बात पे चढ़ जा नहीं नहीं अब ये तो बोला तलो तो जोड़ के तोड़ दे देवे के भाई आई रहलो तो सहुरा रहे सिखाई सिखाई ए भौजी सिखाई ना लका सहुरा महतारी बेटियों के ना होइयो महतारी बेटियों के ना होइयो ई त गोइल बाड़ी त उ त बाछा लगल बाड़ी हो जा अब पाई ना जानत हो हम त नहीं जानत वैसा ना बना महतारी कैसन बानी कनिया बावरी के गने वाले नया नो सब देख ला आ भौजी इन तो भौजी तोरे के छाती फाटे लागल त भौजी इनके काहे ना फाटी रे छाती फाटे वाली बात नहीं खेते तू ऐसे बात ये बोलत रे कि उद बास लगा दे आई भी आई जब पुरान हो जाई तो खुदे करा पुरान हो जाए खुद मम्मी जी के कपारे पर कपार नोचे लगी कनिया नोचियो नोचियो समझ नोचियो नोचियो नाके दाग जाई हां हम नोचियो हां तो देखी जा बहुत कुचन भइल बहुत एथु भइल ठीक बा मम्मी जी रोज जाई यार रोज जाई हटी जाम बनाओ तनी हाथ में पकड़ पकड़ कइला कोनो काम नहीं खेबे तक भौजी हो ए उठिन जी चली आई देखे तू का कहते हाय का कहते हमर बड़ी बड़ा जब सोच तो चली ससुर तीन बेटी के बात लागेला चली ई लोग कली हां जा आ जा रे का फौरी जा अब छोड़ दिया तो ना तो कहतनी ससुर तीन बेटिन के बात लागेला लागी नहीं आई हां जब छोड़ियन तो ना रखो पूजा कुछ कही मम्मी जी लेकिन और बेटियों के लूर नहीं खे उ ससुर में बोल तो जाते जाते का बढ़िया से कर लगली का आदमी नहीं के बोलते कर मतलब का तो का करबो ए त समझावत नहीं ओकर सहुर रही त वो ससुरा में रहत ना ज्यादा केनो के बात के अनमख न त माना हम पानी न हम सिखाव त न कर बुखार बेर से त बुखार द तनी 1 घंटा लेटे न होई ठीक बा जाएंगे हम कॉल